हमर गांव के जो आंदोलन हे, हमन तो पहले एकदम डर्रा गे रहेन चूहा कस। हाँ, हाँ। 8-9 दिन ले पूरा गांव गांव भगत रहेन। हाँ। कभी सिद्धि, कभी अउ कहूँ, कभी अउ कहूँ, लेकिन ये गमछा ल दिस हमर बघवा अमित भैया इसनानी मन ह। हाँ। एमे अतका पावर हे कि मैं बतावां का। हाँ। एकर पावर तो वही जान सकथे जेन संग में लेके चलथे। हमन तीनों के सरपंच साहब, ये नानू में तीनों के हमन सेंट्रल में जेन शनिवार के तीनों कोई गमछा लगाए रहेन, देखइया मन का कहे, "अरे, मन क्रांति सेना वाले हरे।" कोई कुछ नहीं बोलिस, मान सम्मान इतना मिलिस हे, झन पूछ। ये पंछा में बहुत पावर हे। हमन जब अरेस्ट करिस पुलिस ह, मोला फोन करिस, तारन पहली आगरी से पड़ गइस हे, मोला फोन करिस, "कका, कहाँ आइस हे?" के तुरंत गाड़ी पकड़े, जेल में घुस गए, ओकर सामने बैठे पुलिस के सामने, "जल्दी काम कर," कइसे फटाफट। हमर नौकर थ, हमर गाँव बूता कर। ओकर बाद पान मांगे सरपंच हमर मन ले, हमन पान खवा घूम बैठ के। अउ 1 बज के मोर खाना खाए टाइम हो गइस हे के। वो पुलिस वाले बोले, "मैं बिस्कुट खाऊं," के बिस्कुट मंगवाए, ओकर सामने में बैठ के खाए हन। चार ठी बिस्कुट के पार्ले खाए हन अउ मूंग दाल खाए हन। मतलब लाल गमछा में इतना ताकत आ गई। ये पावर हे ना ओकर। हाँ। ओकर बाद पानी पिए हम पुलिस वाले कहिथन, "ए, पानी व्यवस्था कर।" पानी नहीं से सरपंच सामने पूछ ले, अउ पानी के व्यवस्था करिस हे। हाँ। ओकर बाद जाओ मेडिकल टेस्ट करावे से के। हाँ। तो एक माई लोगिन के पुलिस, एक बाबू पीला पुलिस हमर संग में आइस। आथन तो बड़े डॉक्टर नहीं हे, आधा घंटा लगही। मैं कहें, "ते तुरंत फोन कर, नहीं टीआई से बात करा।" सरपंच बोलिस हे, टीआई बात नहीं करिस। फिर मैं बोले, "ऊपर जा, एक झन डॉक्टर के भरोसे ते अस्पताल, सरकारी अस्पताल हे, हमर लिए खोले वहाँ।" फिर ऊपर गिस, फिर भी आधा घंटा हो गए, मैं भड़क गया। अगर 10 मिनट के अंदर वो डॉक्टर नहीं आही, बोला ट्रांसफर करवा दूं मैं यहाँ। संगवारी हो। एक और जेल में, एक और जेल में, जब तक जेल में चना रहेगा, आना जाना बना रहेगा। जब तक जेल में चना रहेगा, आना जाना बना रहेगा। रेल के तारा टूट गए, छूट गए। रेल के तारा टूट गए, भाई छूट गए। रेल के तारा टूट गए, भाई छूट गए। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। ढीला गे, ढीला गे।